सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं एक बुढ़िया री। तो बुढ़िया हुवे, बिने वा औलाद नी वे, एक आंधी में उड़तो उड़तो लड़को लादे, तो बिने किकर पाल न बड़ो करे और किकर बिने परणान लेन आवे और किकर बिनी पत्नी पाछी जावे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। काई तो बा बेटा री बहू लावे, काई बेटा री बहू में पाछो फोड़ो पड़े। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। आ बुढ़िया री बात हमें मैं हरू करूं। तो बू एक बुढ़िया रेवती। गाँवड़ियो गाँव। हाँ। एक बुढ़िया रेवे तो बू बिने आव औलाद कोनी। हाँ, औलाद कोनी। तो बू बा आपरे काई करे के रेवे एक कुटिया रे माई। कुटिया में। एक कुटिया में रेवे बू, तो बा में रेती रेती बा आपणी करे काई? काई करे? के भाई बिने आव कोई औलाद कोनी। तो बू आंधी आवती ने काली पीली। आवती आगे। आगे काली पीली आंधी आवती, तो एक आंधी आई हाची देखी वे तो काली ने पीली। ओहो। बू में एक छोटो टाबर उड़न आई। उड़न आई गो है। बो उड़न आयो बू, तो बिने बुढ़िया ने बो टाबरियो लाद। लाद गो। बो टाबरियो लादो बू, तो बुढ़िया हेच कितो राखे? ओहो। हगा बेटा रो राखे नी। ज्यूं राखे। ज्यूं हेच। राखे। तो बू बिने होरो राखे ने टाबर कद नी मोटो वे। मोटो वे हटके ही। तो बू बो टाबर छोटतो को उड़न आयो। हाँ। जण बे तो बुढ़िया नी जाणे, माँ तो। जाणे। तो बू बिने टाबर रो तो पाछो लारे कोई आया कोई नी। कट कट आयो उड़ने, आपां ने किने ठा? कोनी ठा। आपां तो हुणेड़ा ही कावां। हाँ। तो बू पुराने टेम री बात है, जण बा बुढ़िया काई करे, लड़का ने बड़ो करे। हाँ। लड़का ने मोटो करियो न कियो के हे बेटा, तू हमार बड़ो होगो। मोटो होगो। तू मोटो होगे, खेत बावां, हाँ। घरो धंधो करां, करां। धीणा धापा राखां। हाँ। नी वे थारो ब्याव कर दां। है के थारो ब्याव कर देवां। तो कियो माता जी, ब्याव करन काई करो? हाँ। मारो ब्याव करनो कोई कोनी। मैं थारी सेवा करूँ ही जूं, मैं थारे बैठो ही जूं के। बैठो हूँ। थाने मैं सेवा करूँ, थारे काई करनो ब्याव करन? हाँ। एन मैं थाने बहू बत्ती राखूं। राखूं। हाँ। बहू इन्नी करे सेवा जित्ती मैं बैठो करूँ। ओ, जेड़ी सेवा करूँ। बुढ़िया कह रे बेटा, म्हारा पड़ता दिन आवे। आवे है। थारो ब्याव कर दूं थारे। हाँ। तने रोटी होरी गाली। गाली। तो थारे टाबर टिंगर रेई तो घर बस जाई। बस जाई। मैं तो माँ हूँ बूढ़ी। हाँ। एन मैं तो काल ही खत्म है सकूं। है सकूं। है के मैं तो काल ही खत्म है सकूं, तो थारो धणी धोरी कुण है? तो कियो माए, मैं तो ब्याव आज करूँ कोई काल। काल करूँ। तो कियो बेटा, मैं जाऊं। हाँ। एन थारी हगई करूँ। मैं करूँ। हाँ। मैं तने परणे बिना रूं कोई नी। बा बुढ़िया बातां करे बू। हाँ। हमें बू यूं करता करता बेटा ने कियो, बेटा तू घरो धंधो करजे। करजे। हैं के मैं जाऊं नी करने कटी। ओहो, हगई करने जाऊं। हगई करने जाऊं थारी। हाँ, सा। बू बा बुढ़िया रवाने। जी। हमें बू बुढ़िया जावे। हाँ। बुढ़िया जाती जाती बू एक दो कोह माथे गी। तो बिना जाणे किन घरे जाबू। हाँ। तो बू एक लड़की हामी धकी बुढ़िया रे। धकी है। तो बा लड़की बू काई ठा जापा में बैरी हुई, काई ठा गेली हुई कि राम जाणे। जाणे। बा लड़की बू हामी धकी, न बा लड़की देखी वे तो बिने टीकी चेपड़ी। हाँ। सिंदूर भरड़ो। ओहो। एन बा लड़की फिरे न के बिन बुढ़िया ने हामी धक गई है। तो बुढ़िया पूछ्यो, बेटा, तू अठे क्यों फिरे है? थारे आगे लारे? हाँ। तो बा लड़की तो आना ही नी देवे। ये बोली कोनी। तो कियो मैं तुम्हारे पति ने होदूं। होदूं। हाँ। जण बा बुढ़िया जाणियो। हाँ। के भाई आ है जो आ तो बेरी है। बेरी है। इने ध्यान की है कोई नी। आ तो हैंग भूलियोड़ी, यादगिरी है कोनी। हाँ सा। इने अपार घर लेन हालो। हालो। हाँ सा। जो अपार बेटा रे साथ में ब्याव कर दे। हाँ। इने तो की याद है कोनी। कोनी। तो बू बुढ़िया न बा लड़की दोनों ही रवाने ही। गी है। के बेटा हाल थारो पति बताऊं मैं। वाह। है के थारो पति बताऊं। तो बू बा लड़की तो लाण बेरी हुई। हमें बू यूं लेन आवे न बेटो खेतूं आय। आई गो है। बेटो खेतूं आय। हेलो पाड़ियो बा माँ। हाँ। ए बेटा बारे आव थू के। आव रो। है के तू बारे आव। हाँ। खेतूं आन बो आपरी कुटिया में बड़गो। बड़गो। तो कियो माता जी काई? केवो? तो केवूं काई बेटा, थारे शादी करने वास्ते लड़की लायो हूँ होदन। ओहो। है के थारे शादी वास्ते लड़की लेन आय। लेन आई गई हूँ। तो कियो ए माता जी, काई भोली बातां करो। हाँ। इने मांग टीकी है। हाँ। तो आ तो परणीजेड़ी है। परणीजेड़ी है। एन मारे साथ में किकर शादी करो? करो। के नी, नी बेटा, हाका मती कर। आ तो गूंगी बैरी है के। हो। जो थारे मैं नी ब्याव कर दूं, हाँ, तो भला हीरका लड़का जलम जाई। थारो घर बस जाई। हाँ। तो कियो माताजी? के हाँ, के एक लगान लाख ताई करूँ कोई नी, इनूं शादी नी करूँ। जे मैं शादी करूँ नी, लारे कोई आएगो होदणियो जणा? हो, पाछी ले जावे। के जणा, के हाँ। जणा कांई हवा महीनो ताई मैं छूट देवां हाँ। कुण कियो? वो लड़को कियो। हाँ सा। हवा महीना ताई मैं शादी करूँ कोनी। कोनी करूँ, पछे करूँ। हवा महीना पछे कोई लार नी आई नी। जणे कर लेऊँ। तो मैं इनूं ब्याव रचाई लेऊँ। लेऊँ। तो बू हवा महीनो हुयो तो कुण आवे लारे? कोनी आवे। कोई जाणे ही नी, तो बिने हारिया आगले फिरगा। हाँ। एन बा हीड़ी बैरी। बैरी। तो बे तो आपरो नेचो करे लियो। हमें बू यूं करता करता बा तो हवा महीनो हुवते ही बढ़िया ब्याव रचाई लियो है। ब्याव रचान फेरो खवाड़ दियो। हाँ। फेरो खवाड़े बू तो बिनो कांई नेम। हाँ। बा रोटी कर ले, धंधो कर लेवे। ओहो। हेंग घरो धंधो कर करा। धणी ने लुगाई ने जिमा, बिने धणी ने जिमाई देवे। वाह। हाऊजी ने जिमाई देवे। अच्छा। एन बारे आन चांतरी माथे बैठ जावे। तो बू आगे चांतरिया कच्ची जी। हाँ, कच्ची। गोबर ऊं नीपता। हाँ। मुड़ रे कच्चा गारा रे मायने चांतरिया बणावता। नीपता सा। एन बिन मायने रेवे बू झूंपड़ा रे मायने। मायने। तो बा माँ होचे रे, बा हाऊ होचे। हाँ। बी लड़का री माँ जाणे के आ बहू रोटी घणी करे। करे है। हीदो घणो ही बढ़िया करे। हाँ। मने जिमावे, मारे बेटा ने जिमावे। जिमावे है। एन आप जीम जुमान आन चौकी माथे बैठ जावे। जावे। तो बू बा बुढ़िया तो की ज्ञान करे को नी। वो लड़को ज्ञान करियो। हाँ। के एवो न मती एवो भाई, इनो घर में जीव लागे को कोनी लागे सा। आ के तो धके पनीजड़ी है। हाँ। एन के इनो दिमाग छिटकगो। छिटकगो। के इनो धणी छोड़ दी। छोड़ दी। जणा की की तो है। यो जणा आई थी बैरी हुयोड़ी। हुयोड़ी। आ तो इनो घर में जीव लागतो तो पनायोड़ी हमार जीव लगावती घर में। हाँ। एन घर में बैठ रहती, राली हूदड़ो हेंग करती। करती। आ तो खाली रोटी टुकड़ो कर, एन बारे चौंतरी माथे आन बैठ जावे। जावे। हमें बू यूं करता करता एक दिन कांई करियो, बुढ़िया कांई कियो। हाँ। के बेटा, के हाँ, के थारे दो भला हीरका लड़का है। जाई। हेगा। हाँ सा, हेगा। तो वो चार-पांच बार आई, लड़का तो एणा री जा। एणा री जा। तो ही बू बिनो तो जीव लागे कोई नी। तो बुढ़िया कियो, बेटा, के हाँ, हाँ सा। के तू एकलो खेत में जावे। जावे है। हैं, के तू एकलो खेत में जावे, तू यूं कर। हाँ। थार लुगाई ने हाथे लेन जातो। अरे हो रावड़ी। थारे काम करी, खेत में धंधो करी। करी। एक तो तू एकलो करे। हाँ। एक दूजो करी। पतो when के। हाँ सा। तो वो लड़को कियो, माजी, थाणो मन हेगो तो मेल दो थाने बहू ने। हाँ, हाँ। ले जाओ। ले जाओ। तो बे दो लड़का तो बू दादी कने। हाँ। एन बो आपरी लुगाई ने लेन जावे खेत रे मायने। जावे सा। खेत में जावे तो बू इन आगे लड़को हुयोड़ो इन लुगाई रे। ओहो। एन इनो पति। हाँ। बे लई होता होता बेरा ही हेगा है। बे बू एकदम पाछा आवे खेत मूं धणी लुगाई। हाँ। एन के बे रस्ता रे माय दीस्यो बिने बाप ने बेटो। ओहो। बिनो पति ने बिनो लड़को दीस्यो। दीस्यो भाई। एन के बा तो नाटी। ओहो। नाटी तो वो लड़को ऊबो रेगो पाड़े के भाई आपां बोलां ने कदे ही जावां तो आपां ने वो ठोकी। ठोकी। भाई इनी ज पत्नी है। है। जणा आ जकुण बैरी है। ईड़ी। हाँ। इनी पत्नी है जणी आ दौड़ी, ई कीकर दौड़ती। नी दौड़ती। तो बू बा दौड़ी दौड़ी जान हटके बिने लड़का ने ऊंचो ले लियो। 10 बरो लड़को जकने ऊंचो लियो, ओहो। लाड करियो। ओहो। बिने ऊंचा न ऊबी रे गी। एन बा रोई धणी ने देख। जणा धणी कियो, ए गेली नारी, थाने मैंने इतना दिन या होता ने। होदा, हाँ। तने होदा ने तू हिद गई। तो कियो पति देव, मने मती पूछो। पूछो, हमें यो ज्यूं हेगो। हेगो। मने तो मारे अपण घरे ले लो। ले लो। हाँ। तो बो लड़को जाणियो रे भला भगवान, देख माजी केड़ो दुख नाक्यो माई। हाँ, हाँ, हाँ। मैं माजी ना दी के माजी मने मती पन्नावो। पन्नावो। हाँ। पन्नाई पतायो मने। हाँ। ए दो लड़का हेगा। हेगा। अब ए मोटा कुण करी? आ तो आपरे धणिया जाती री, मैं रोक सकूं ही नी। हाँ, हाँ। बा तो आपरे धणिया जाती रेवी। वो लड़को घरे आयो न माँ बोली, ए बेटा, हो, हो, बीनणी कटे? बीनणी कटे? अच्छा। तो कियो माजी, मैं थाने ना दी नी। दीवी नी। के मने मती पन्नावो। हाँ, हो। आ किनी पत्नी है? है। एना गूंगी बैरी हेगी। हाँ। उनो धणी एन बिनो बेटो लादो, बा तो हाथे जाती रेवी। मारे रोकणी हारे कोनी। कोनी हारे। जे रोकूं तो मने लोग ठोके। ठोके। है के जे रोकूं तो मने ठोके के म्हारी पत्नी। अच्छा। ए थू हिद। जण बेटा मैं काई करां? के काई काई करो माजी, ए पोता थे रखो। मैं तो म्हारी लुगाई बिना एक 5 मिनट ही रूं कोई नी। जणा? के जणा काई, मैं तो जाऊं। जाऊं। है के मैं तो जाऊं। हाँ। अरे बेटा तू ही जाई, भले ब्याव करूं। हाँ। के हमें हेंग दिन ब्याव करूं कोई नी। आगे थारे चक्कर में आयो माजी। जको ही घणा। जको ही। घणा सा। हमें ए दो बिचिया। हाँ। वो बेटो तो केन जातो रियो। तो वो बिन बेटो होई कोनी वो तो। हाँ। वो तो बिन पाळ पोस न बड़ो करियो। हाँ, लादड़ो हो। लादड़ो लड़को हो आंधी में। अच्छा। हमें बू बे दो पोता मोटा करिया, वा दादी देखी वे तो इत्ता दोरा मोटा करे। करे है। कठूं तो बकरी रो दूध लावे, हाँ। कठूं गाय रो दूध लावे। लावे से। एन कणे लकड़ियां बेचे, कणे राली गुदड़ो करे। हाँ। एन बाने टाबरां दोयां ने करे मोटा। मोटा करे। अच्छा। तो बू बे लड़का दोनों मोटा ही। दोनों लड़का मोटा या बू तो बिन पड़ोस रे माई। हाँ। जको इत्तो देख्यो तो खोड़ीला सबाव रो आदमी। ओहो। थे देखता ही रो। अरे वो। मंडियोड़ो घर वे जकन बिकराई दे। बिकराई देवे। इत्तो देख्यो वे तो नकटो न कोई रे घर में देखी वे तो बे तो कळे गल्ला देवे। बे लड़का दोनों रमता रमता गया बू बुड़ने, मोटा मोटा दड़िया बेटा रमे। हाँ। एन बे लड़का रमता रमता जावे, एन बे बोलिया, हुणो रे। हाँ। कुण बो? खोड़ीलो। खोड़ीलो। कियो भाई, थे हिद जावो रे? हाँ। के हिद काई जावां भाई, मैं तो म्हारा कमाई में जावां, बारे फिरां, दड़िया रमां। रमां, हाँ। तो कमाई करो हो के ई फिरो हो? फिरो। के करां, मोटा ये जको तो। हाँ। म्हारी दादी माँ हालती म्हाने मोटा करे। करे है। ए के म्हारी दादी माँ मोटा करे। अच्छा। पछे कमावणो म्हाने दिसी ईज। है। तो थारी दादी माँ थोड़ी है। ओहो। के जणा? हाँ। के जणा काई, थारा पिताजी है नी जको लादोड़ा है। लादोड़ा है। थारा दादी माँ जान पूछ, के थारे फळी फूटी काई। ओहो। ए के थारा दादी माँ जान पूछे, हाँ। के थारे जलमियोड़ो हो कोई लादोड़ो लड़को। लादोड़ो हो। हो। हाँ। थारा दादी माँ जान पूछ ले जाए, थने मती बताई दे। बिने लड़का दोनां री आई री, आ बात कीकर है के? कीकर करी है? बे लड़का दोनों ही खाता खाता गया न बा दादी कियो, हदी तो रम कूद न आवे टाबर आथण पोरा। हाँ। एने अटके ही पाछा कीकर बेगा आया है। तो मोटा मोटा हैगा बू बीबी परा। हाँ। आवता ही कियो, ए दादी माँ, हाची बात बता। कहनी बताऊं बेटा। तो के थारा पोता हाँ, भला कोई दूजा रा हाँ? दूजा रा हाँ। तो कियो म्हारा ही जो और किणा हो। हाँ। म्हारा पिताजी कटे? हाँ। बेटा थारे पिताजी खावण कमावण गेड़ा। गया। के नी, नी, दादी माँ थू म्हारी दादी है को। कोनी। के जण के दियो, के मने ठा को नी। दोनों लड़ झगड़। अच्छा। दादी ने बाहर काढ़। काढ़ दी है। दादी कियो रे भला भगवान, देख दुखड़ो पांती आयो। आयो है। क्यों तो बेटा ने परणाऊं। क्यों गिरे वे? क्यों गिरे? गिरे। ने आप रो खांसतो न ओढ़तो न म्हारी सेवा करतो। करतो। केड़ा काम करिया। हाँ। हमें बा विचार करे बू, नाली लाली लकड़ियां बा डाली आली। हाँ। झूंपड़ी बणा, एन बापड़ी बिन कुटिया में रेवे। रेवे है। बे बू उठू काई करियो आपरे बाळदा। हाँ। बाळद बू बेच। हाँ। एन कियो कटे कटे पर पिताजी हगाई करी एला। करी एला। एक पड़ोस रे माई लड़को जावे आपरी लुगायां लेवने, हाँ, मुकलावा। हाँ। जण बे लड़का के आपा ही कटी मुकलावो लेवण हालो। हालां। बा दादी बिन कुटिया में बैठी बैठी बोली, ए बेटा, थारे कोई हगाई करोड़ो, कोई हगपण कठू लेवण जावो? जावो। मुकलावो। हाँ। के थने चिंता कोई कोनी। तू थार बोली बोली बैठ रे। ओहो। तू म्हारी दादी कोनी। कोनी। तू क्यों पूछे? पूछे। मैं तो खुद ही परणायोड़ा। अच्छा। के बेटा मैं नी परणायोड़ा, थे झूठ मत, मैं झूठ नी बोलूं। हाँ। ए थे नाटक मती करो। तो कियो म्हाने कोई लेणो देणो थारो कोनी। कोनी। तो वो बाळद है नी, अच्छा। दो बाळद ले दोनों भाई रवाने ही। तो धके जाता जाता वो बाळद बेच दिया। बाळद बेच ने रुपया पै टका ले लिया खन्ने। कर दिया। पै टको खन्ने ले, हाँ। एने बू पिणियारिया पाणी ले जावे बेरा में थाने ठा ईज है। हाँ। तो हमें बे रात रा किण घरां पावणा? पावणा। तो बे पिणियारिया पाणी ले जावे बू, बे बातां करे पिणियारिया। हाँ। बे काई बातां करे के भाई, मैं तो 10-15 बर या, म्हारो तो धणी मने लेवण आवे कोई नी। मैं तो छोड़ते की मने परणाई। परणाई। बे लड़का दोनों हुणे। हुणे है। एक केवे भाई, मैं नैनी थाली में बाण म्हारा मायत बा मने। परणाई थाली में बैठा। तो म्हारा धणी कांटा मरिया है, कांटा रिया है। रिया है। आपां ने लेवण आवे को नी। बे लड़का बू बातां हुणे दोनों। हुणे से। लड़का कियो है वो न मती वो। अन्य ए अपारी पत्नियां है के? है। है के ए है जण बातां करे। करे। तो वो लड़का काई कियो मन में होच्यो दोनों भाई। हाँ। के आपां लार लार हालो के। हालो। घर देखियो। हाँ सा। है के लार लार हाल घर देख लो। देख लो। एन महीना भरियो पाछा आवां ले जावां। है के महीना भरियो पाछा ले जावां। हाँ। तो बे लार जान बू दोनां घर देख लिया। देख लिया। हगाई बिने आन बेगा पिणघट माथे। हाँ सा। बैठा न बू पिणियारी आई पाणी लेवने। हाँ। कियो ए बाई, म्हे किण घर रा पावणा, किण घरे रेवां? रेवां, हाँ। तो कियो अठे एक मिंदर है। मिंदर है, उठे रेजो। आयो गयो उठे। रेवे है। रेवे। हाँ। पण ध्यान राखजो के वो ठगां रो गांव है। ओहो। हैं, ध्यान राखजो, चोर रेवे के। तो बू धन री पोटकी लियोड़ा। लियोड़ा। मिंदर में जाता। रिया। मिंदर में गया, बू देखे दो ठग हुता। ठग हुता है। तो ठगां ने जान पूछ्यो, रे भाई, थे चोर हो के हाऊकार? ओहो। कियो भाई, म्हे तो एन हाऊकार हां। एन हाऊकार हां, सही हां। म्हे तो सही हां, जो म्हे तो खुद ही रेवण आया अठे। आया हां। हैं के म्हे तो खुद ही रेवण वास्ते आया हां। तो बू बे जान दोनूं रे। ठग बोलिया के भाई थे हुजावो। हाँ। मैं राखूं पोरो। पोरो देऊं हूँ। पोरो देऊं। हाँ। लारली रात रा मैं हुवां नी। दे, थू उठ दे दे। थू उठ। दे दे। लड़का कियो भाई वास्ता रे मांई ये तो हाऊकार है। हाँ, हो। बे तो आप दोनों निर्भय हुई। हुई गा है। तो वो भी मोटोड़ा लड़का रे हिरा ते दीड़ी बा। हाँ। धन री पोटकी। पोटकी। होळे एक पोटकी काढ़। ओहो। एने गाबाळी पोटकी बा नीचे बे ठग घाल। लेगा है। बे तो लेगा। हाँ। एन आपरी पोटकी हिरा ते घाल। दीवी। पोटकी लेन बूटी थारा कान। कान। बे लड़का दोनी उठिया भिड़कन, दिन उगो न कियो रे अपारी पोटकी कठे धन री? कठे है धन री? पया टका री। हाँ। देखे न कठे पया टका। कोनी। बे पुजारी आया ने कियो रे राते ठग रिया अठे, थे केने रिया रे? अठे केने रिया? के भाई बे गया तो गया पण आ पोटकी आपरी अठे छोड़न गी पे। गी पे। तो इण मांई है धन है जो। हाँ, हाँ। खोलन देखे न पूरा री गांठड़ी। गांठड़ी फाटा टूटा। कियो रे भला भगवान, केड़ा काम करिया। हाँ। अपां रे मांई धोखो करन बे तो लेन जाता। लिया है। हमें के हमें कांई आपां हालो किनी आगे रा, सेठ साहूकार है। पयो टको कमा, एन हालो जो बां लड़कियां ने ले जावां अपां रे घरे। ओहो। बू एक सेठ रे आगे रेवणे गया। हाँ। तो सेठ रे आगे जान कियो, भाई सेठां, सेठां मने अठे राखो मजदूर। राखो नौकर। मने नौकर राखो। हाँ, तो कियो भाई मारे तो जरूरत, रे जाओ। हाँ। के रेवां तो हां, हाँ। पण मने रोजीना आतना देवो जणा वे मजूर। ओहो। मजूरी म्हे तो रोकड़ लेवण आळा। रोकड़ लेवा। तो कियो गेला, रोकड़ मैं कठूं लेन आवां भाई? ओहो। महीनो थारी पगार दे। देवां। के नी, नी, म्हे तो रोकड़ लेवां। लेवां। तो जण धकले घर जा भाई। जा। तो वो एक सेठ घर जाता। रिया। बड़ा सेठ रे घरे गया वो। हाँ। तो वो सेठ कुण? किसान। किसान। बिने हेंग सेठ के बोले। हाँ। तो कियो भाई म्हां अठे रेवां दोनों के। रेवां दोनों भाई। तो भाई रे जावो। हाँ। तो कियो म्हे मजूरी आतना लेवां लागे। लेवां रोकड़ रुपया। रोकड़ रुपया लेवां दोई जणा भाई। हाँ। एने काम धंधो थे केवो जो कोई। कर देवां। खेती रो करावो, बाड़ी रो करावो, घर रो करावो, दुकान रो करावो, म्हे सब कर देवां। तो कियो रे जाओ भाई, जण कांई चाहिजे। हाँ, हाँ। दोनों भाई रिया बू। वाह। तो दोनों भाई रेवे बू, दिन बदे। हाँ। एन जान के मारी पगार देवो। देवो। तो बू बे रुपयो 2 रुपयो अड़े देता। देता। आनो 2 आनो। हाँ। रोजीना बाने पकड़ाई। देवे। बिनी लुगाई कांई करे बू? हाँ। के बेटा थे पटक देवो। हो, मने दे दो। मारा धणी थाने देवे पगार। हाँ, थे मने दे दो। मारा धणी हूँ छाने थे मने दे। दो। जो थे भीरे उण टाइम थाने मैं जिलाई देऊं। हो, हो। तो वो एक महीनो हुयो न बे लड़का भीरे वे जाणे। हेवे है। तो पहले रे दिन मांगिया तो छानो रे एक देवण आळो मानखो। कोनी रेवे। तो बा ढाळो ढाळ बू बिनी लुगाई उतारे। उतारे है। बे लड़का जाणियो रे भला भगवान, ए तो देवण आळा रुपया है को। कोनी। आपां तो हाडका रोलिया। रोलिया। एन जान मांगां ने तो नटे। जावे। तो बे दोनों भाई कांई प्लान बणायो। हाँ। तो वो आगे बाळदां री किती हेवती कीमत। हेवती। तो कियो दो बळद बंधिया। हाँ। एने सुबह दिन उगी नी। हाँ सा। उण टाइम ले रवाने ही। जावां। एने बारे दोई धणी लुगाई कांई मन में होच्योड़ो कि हाको करां सुबह केवां चोर, चोर, जो आपां काढ देवां बिने पइया ही। पइया। घरे काढ देवां ने। हाँ सा। बे तो आप लेन रवाने ही। बाजार में आप मेळो लागोड़ो। लागोड़ो। बेच, वाह, रुपया कर ए। लिया। दिन उगो न बे उठिया किसान, किसान री पत्नी। हाँ। बाड़ा में जावे, धके बळद ही कोनी। कोनी। धके जान देखे न बे आगे रहता मुनीम बे ही कोनी। बे ही कोनी। जण वो किसान बोलियो के कीर केनी के गोडा हाणी खोदां। ओहो, कमर हाणी पड़े। कड़िया हाणी पड़े। जी, आपां में। आपां में पड़गी। हाँ। आपां तो ऊंधी तेवड़ी के भाई इनी पगार महीना री है। हाँ। आपां राख लां। राख लां। एने सुबह हाको करे। देवां। ए तो आपां रा बळद लेन गी परा। गी परे सा। हमें के हमें कांई हगले उठे हो दे लादा को। नी। तो कदी धोखो किमे नी करनो चाहिए। हाँ। करी धोखो तो बीमी पड़ी। पड़ी। तो बू बे तो आर बाळद बेच रुपया पइया टका कर, हाँ। एने सीधा बार लड़कियां रे घर जाता। रिया है। तो बू बे छोटा छोटा पनीजड़ा कुण ओळखे के जवाई है के दूजा है? कोनी ओळखे। उठ जान कियो भाई म्हे तमारे लेवण वास्ते आया हां। थाणा जवाई हां। हाँ। तो बू लाड करिया, कोड करिया। हाँ। एने ढोले ढमके दोनां ने हीक दे दी है। ढोले ढमके हीक देन बे तो राजी, अरे भला भगवान न्याल हेगा आपां तो। न्याल हेगा आपां तो। है के आपां तो न्याल ही। दोनों बे बू बाने ले। हाँ। एन दोनों भाई आपरे दर कोसां, दर मंजला आपरे गामे आवे। आवे है। गामे आवे ने बू एन ढाणी रे बारले पाड़ो बारे। तो कियो बाने बात बताई हगळी मासा री। हाँ सा। बे दोनों ही कीजे के हमें यूं मती केजो आपां री दादी कोनी। हाँ। आपां री लुगायां ने कुण के उठेला? के उठेला। एन ओ तो रेवे पड़ोसी खोड़िलो जको आपां ने भीड़ा ने भाकर करे। दे देला। भीड़ा ने भाकर करिए जणा आपां धोरे लागा। लागा। पण कितो फोड़ो पड़ियो, पण करम साथ है। है। बंदो फिरे रातम रात न करम सांवली सातो साथ। सातो साथ। हाँ। जको आपां यूं करां, मैं जाऊं, मोटड़ो भाई कियो। हाँ। मारी दादी ने मना लाऊं। लाऊं। आपां ने बंधान मांई ले। ले सा। है के बंधान मांई ले। हाँ। थे अठे तीन बैठ जाओ। तो एक मोटो बड़लो लागोड़ो बू। हाँ सा। बाण नीचे बाण। हाँ। एने सीधो दादी मां रे खने नाटोड़ा जावे है। दादी मां होरा घणा राख्या बू। हागी दादी नी वे तो काई वे। हाँ। बा तो लाणा आपरा पोता ज्यूं जाणी। मोटा करिया। मोटा करिया। हाँ। जान पग पकड़ न माफी मांग। के दादी सा सौ ही गुना माफ है। मने तो पड़ोस भीड़ा ने भाकर करे। हमें घरे हालो न मैं पनीज ले थारे बीनणिया। हाँ, बंदो। हैं? हाँ। के मैं तो बीनणिया लेन आय। तो बू बीन दादी रो काळजो ठंडो है। कियो रे वास्ता रे मांई पोता वे तो एड़ा वे। एड़ा वे है। पाछी माफी मांगी न जान कियो मने बंदव ने। हालो। तो बू बा कोड लागोड़ो न हमें दादी मां फिरे फाती खाती खाती बुढ़िया फिरे। हाँ। चार पांच घर जान कियो रे भाई मारा पोता पनीज ने आया। हाँ, बंदव ने हालो। एने बंदव ने। हालो। एक दो नटे ने एक दो हांकरो भरे बू। हाँ। एक दो कियो हालो कोनी, बैठिया। हाला। ला डोकरी पोता री बहू आई। आई है। आपां क्यों नाराज? एवा। एवा तो बू चार पांच जणी लुगायां आ। हाँ। ढोला ढमके बंदा। बंदा। एने मांई ले जाता रिया। रिया तो बू बे पोता री बहुवां कठे बाणो न कठे उठाणो दादी मां ने। ओहो। ई तो दादी उरो मान राखे। राखे। ए लड़का तो बू हगे काम पाछो हंभाळ लियो। कियो भाई म्हारा पिताजी खेत खड़े बावता। आपां ही बावो। तो आपां ही खेत बावो बढ़िया। हाँ। मकान बणावो, देणा दापा राखो। राखो। एने चारूं ही पांचू ही रिळ मिळ ने रेवो। तो बू खेत बावे, घणो ही धान वे। हाँ। ए लान वे दादी मां ने हर चीज हूंपे। तो बू यूं करता करता दादी मां बूढ़ा हिया। हाँ। एन बान ठटो कन बाळ बाळिया है। दादी मां तो मरगा। हाँ। जण ठटो कन बाळिया, 12 दिन करियो, हाँ। पूरो गांव जिमायो। जिमायो बू तो चारूं रिळ मिळ रिया भेळा। हाँ सा। एन बू इतो दादी मां रो मान राखियो। राखियो। तो बू आ है मारी बात। हाँ सा। अठे हुई पूरी। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।